प्रणाम बाबा। बुढ़वा साला, पाँव पर। प्रणाम बाबा। अतः का पर बाबा? खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। खड़े जाओ। बाबा। हाँ बेटा। सुन तो, ये तोर दरबार बनी का, नया बनवात हस? हाँ बेटा, नवा बनवात हँव दरबार। यही दरबार लगही मोर अब। अच्छा। मोर डौकी के कुटल कुटल के मोर मारत हे गा, दारू सारू नहीं छूटत हे। तेकरे बर जो माटी घर हे तेला लाने हँव। ले आ ना बेटा, ला दे। सबसे पहली बच्चा, दान दक्षिणा डाल। अरे बेटा, तोर घर में बहुत बड़े प्रॉब्लम चलत हे बेटा, बहुत बड़े। हाँ, सही कहत हस। हाँ, अउ तीन प्रॉब्लम बेटा, तीन प्रॉब्लम चलत हे, तीन समस्या तोर घर में मंडरात हे। का का? का का बेटा, बताओं? पहला समस्या बेटा, तोर जो पत्नी हे ना, ओकर आने संग चक्कर चलत हे बेटा। सही बाबा। हाँ। अउ दूसरा प्रॉब्लम बेटा, हाँ। जो तोर ये तीन दू बच्चा हे ना, हाँ। एमन आने के। आने के? आने के। सही म आने के? सही म आने के। हाँ। ये जो तीसरा प्रॉब्लम हे बेटा, हाँ। ये हरे, रुक बेटा, भुला गे हँव। हाँ। हाँ, हाँ बेटा, हाँ, तीसरा प्रॉब्लम बेटा। हाँ। ये जो, का, अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। मतलब, बोल तो, ना गा। रुक ना गा। तो पत्नी हे, तो डौकी, कुछ दिन के अंदर में वो भागने वाली हे बेटा। एकरे पाके बेटा, तोला वो कूट कूट के मारत हे, ताकि बहाना बने अउ ओला भागत बने। जाने बेटा, त पहली ला, एक बोतल दारू दे। दान दक्षिणा तर पनीर, पनीर लाके बेटा, चल डाल। हाँ बाबा, लेकिन कैसे जान डारे तैं? मैं कैसे जाने बेटा? ये जो तैं मिट्टी लायस ना बेटा तोर घर से, ये मिट्टी से सब जान डरेंव बेटा, तोर घर में का प्रॉब्लम चलत हे, तोर का समस्या हे, अउ ये नान चुकुन मन कहाँ से छटकिस, कब छटकिस, सब पता हे बेटा। लेकिन बाबा, माटी ला तुँहर इहाँ लाने हँव मैं। काबर कि हमर घर दुरिहा परत रिहिस ना, तेकरे बर ना तुँहर इहाँ लाने हँव, लगा परिस ते तुँहर घर। मोर ये पार्टी। ये भाई, ये बेटा, वो मोरे डौकी भाग गे का यार, नहीं तो। ए बेटा, भाई जाओ, भाई जाओ बेटा, मोर डौकी बचाना हे बेटा, मोर इज्जत माटी मिल जाही, भाई जाओ, के बने कोई मतलब नहीं। बाबा, तैं माटी कहे रहे ना, वो लेके आ गे। अरे घोचड़ू, ये माटी हे, ढेला हे। कोई माटी सही दिखे से? ये माटी हे बे, घोचड़ू साला। भाग भोसड़ी।